के जाए के? नहीं जाना हे? अरे जाना तो बता न दादा, ओती मोला जाना हे, योगेश साहू मन के घर डहर जाना हे, त मोला रास्ता बता ना। हेलो। कोन डहर हे? कोन डहर हे? वाह। तोरे मन बर लाए रहेंव मोर गमछा ल। रास्ता पूछत हंव। अरे, तोर बॉडी ला देखत हंव ते, आहा, बिल्कुल सलमान खान हे भाई, भारी बॉडी हे। अच्छा, अरे मोला योगेश साहू घर डहर जाना हे, हव त वही रास्ता बता देतेस कहत हंव। अरे मोला रास्ता, मैं रास्ता पूछत हंव योगेश साहू मन के घर डहर जाए बर, त मोला रास्ता बताबे। ले चल बता। अच्छा ये बताही, अच्छा मोला यदि योगेश साहू के घर में जाना हे त रास्ता ले। बड़ा विचित्र हे भाई, एकर मन के कहानी हे। वाह, रखर रे, रे, दादा रे, डफड़ा एकदम डफड़ा रे, दादा रे। वाह, निशान घलोक हे। ले, का होगे, का होगे तुमन ला? मैं रास्ता पूछत हंव तेला, त रास्ता ला बताओ भाई कम से कम। अच्छा, अच्छा, वाह, पूरा टिकावा ने टिक डरही तइसे लागथे, माथा लग। ओहो। भारी मया हे रे दादा रे, भारी मया हे। ओहो, मोला लाज घलोक लागथे, एकर मन करा रास्ता पूछत हंव ते। अच्छा, तुमन झगड़ा काबर होवत हो, तेला बताओ। तुमन ह दोनों कोई झगड़ा काबर होवत हो? अच्छा, ये भी पूछो, काबर झगड़ा होवत हो तुमन ह? नहीं होवत हे? त उही ल पूछो। बिल्कुल एमन कोंदा छे ना, मैं कहीं बातों नहीं समझ पावत हंव। मुड़ी कान भला डोलावत हे, एला पूछथंव त अपन बॉडी मन ला देखाथे, एला पूछथंव त अपन साड़ी मन ला दिखाथे। का बात हे? कइसे? का बात बर झगड़ा होवत हो तुमन ह? हाँ, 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 दोनों भाई, काबर होवत हो? ओ, एकरो मारे परेशान हो गे हंव। ए, का